संतन के दिनेच, जे जे आपणासी ठावे, ते ते इतरासी सांगावे, शाने करू सोडावे सकळ जन. जेर जेर परिती जत्रा कळच वत्रा समजान के दिने. कारण संत के दिनेच, काडीमोडीचा पिंजरा केला, आत रागो बसविला, तो रागो सत्वगुणी, बोली बोले मंजुळ मानी. तुका म्हणे रागो गेला, पिंजरा मातीत लोटिला. ए बापुरे, एक पिकरू वडगो, आज माटी मळगो, जेन प्रल्हाद वालू नाईक। ए हमारे बापुरो आत्मान चिरकाल मिळे सारू भजन छी। आणि संत कच, इंटाळाशी देवा इंटाळी जन्मला आणि सिद्ध केव्हा झाला पांडुरंगा। एक नामेती सिद्ध वेजास केन भजन छ। आप प्रत्येक भजन्या बोल दिने हमारो, ए दही पर्यंत बोल दिने, कोई याडी बापे पर्यंत बोले, कोई जो कोणी रामे पर्यंत बोले, कोई जो कोणी युगे पर्यंत बोले, कोई आध्यात्मिक बोले, भजन सेन बोलतात, पण बोलेवाळे पेक्षा सांभळेवाळे बडे श्रेष्ठ रच। कारण का, जी टाइम सतीयुग रे, ओ सतीयुगेरे माई 17,28,000रो युग रे, ओ युगेरे माई पाप आणि पुण्य कोनी र, समान रशे। से समान। केनी दुःख छेनी, केनी सुख छेनी, छजूस रो, केरी भेनेरो, भाईरो, असो नातो न र। जना रामेरो युग आवगो त्राता युग, उ त्राता युगेरे माई 12,86,000 युगेर, जना 86,000 माई कली घुसगी, अबाल महाराज बोलनी वटा लेगो, ले जायर बादेर माई जन सीतान ढेर के दिने की बाई कीर मत वलांडन पर मत जो। मारीच मामान हाना बळेर गरज न रे। येर आज्ञार पालन करी चाय बाई मनक्यारेन। बाई मनक्यारेन धणीर आज्ञार पालन करी चाय। बाई मनक्या धणी देव मानी चाय, पण धणी बी वसो रही चाय। उ धणी ले जीव रमतो आतो काई पालन करिये? उ काई संसार करे बिचारी? वन जर ठकतो उ काई करेवाळ छे? उ जसो पालन करी चाय। महाभारत घडगो, का घडगो? ई जना जी टाइमेन गुप्त घर रे, वो गुप्त घरेर माई दुर्योधन पडगो, जना उ द्रौपदा केनी आंधळेर बाल बच्चे आंधळे के लागो, मर जावाळे तो जना केदो, मर मत थाम। साडी खींचे खराब वाटेच। या कारण चू दुरला रे, निमित्ताशी कारण। मनक्यान हरे निमित्त छ। अभी तेरवीच तेरवीर कारण काई बा। अभी डोकरा मरगो हमारो नायक। नायक मरगो, अब कत गो? कच काई कोई, कत गो, कत दड रच। मरेर बादेम 24 तास एमेकन रच। कतरा? गरुड पुराणेर माई 24 तास एमेकन रच, 24 तासेर बाद होटो आवच। तांडीन देखच, बाल बच्चान देखच, भाईन देखच, सेन देखच, बोलच, ए छोरा, रो मत रे, म आतच। पण गोर फरस आपणेन विनी माने। आपणेन कळेनी, आपणे कन छ, उ बेटो छ, 13 दनेर बादेर माई आपण लटाच का कडावाचा? गंगार माई हांगोळीच का करावाचा? ओ हांगोळी करते करते कपडा देना काचा, कागलान कोळ खरावाचा। चरी वर 13। आणि 13 दनेर बादेर माई आत्मा जावच कथ। ते आपल्या एक जाकीत ने पंडू राजा येर माई, की जिस टाइमेन इंद्रपुरीन जायर पंडू राजा ना, वो जागा कोण जर कला राजू शेद न करो। वो तई छे एक जागा। छेनी करन कोनी। पण वेजायर बादेर वात केरो छु म। आत्मा वेजायर बादेम कत जावच। पर या पिठा भोग लाग लग छो। अतरा केतो यो, म जाता न बोलता। मन टाइम दिने अनुसार, मधी भजन बोलता आणि मार भजन विराम लू छु। सेवालाल महाराज की, जेठालाल महाराज की, रामराव महाराज की, गुरुदेव सिंह महाराज की। सेवा भाया रे। ए गो राजू राजा झालो रे। मोतीवाळो रे। ए गो राजू राजा झालो रे। राजू राजा झालो रे। मारो नावे ना लोटो। तारे कुळीन कोनी लगायो बंडो। का रूठो रे। मोती वाळो रे। ए भाया, तोन गोरमाटी हाकाररेच रे। आजो रे जल्दी। आऊं करन केगो। हा, भूलताप देगो, भूलताप। ए बोली जबानी। बाया खोटी वे जाया। बाबा। ए चांदान सूर्या। ए। बाया नरके मा जाया। आनू केगो रे बो। अरे वा। ए भजनेबद्दल काशीनाथ प्रल्हाद राठोड एर सामती 51 रुपया, राजू आडे एर सामती 21 रुपया भेट आहे, भेटीबद्दल धन्यवाद। चालू भजने सुरुवात। आपण सोगन खावाचा भिया, सोगन। ए मार टोपीवाळो भिया। हा, हा। आपण सोगन खावाचा। खावाचा। कत खावाचा? कत? रमणी डोकरी कन। रमणी डोकरी कन। ए पेमली डोकरी कन। हा बा। ए चपली डोकरी कन। हा बा नी। आपण उजीवा। हा। अहो, धमसणी याडी कन। वा, वा। ए फुफी कन। हा। ए फुफी ए। ए फुफी ए। पावशेरी वधार दे। हा। मार बाल बच्चार सोगन, तोन पिसा दे दूचू। हा। ए। दे। ए हरेकार मुंडेरा। हा। आगेर वधारी दिनो कोनी? दिनो काय तू? आणि उजी पिसा मांगे चलायची। नोळ्यास मुंडेरा। लोळ्यास मुंडेरा। दिनो काय तू? दिनो काय? हा। इकच। हा। कोनी, मार बेटार सोगन। हा। मार टांडरी सोगन दे दूचू कच। सवार तो प्रभात अंग दूचू। दे दूचू। हा। वधारी दे मन वधारी। हा, दे या। शाबास, सोगन केर खादो? हा। शाबास, खादो, खादो का याडीर सोगन? कोनी खादो। जेतालालेर सोगन? कोनी खादो। बाबालालेर सोगन? हा, खादो? हा, हा। कोनी खादो, सेवालाल को। हा। बोली जबानी हो। हे, हे। हमारी गोदी में दाया। चांदाना सूर्या काका। ये तो नरके मा जाया। आनू केगो रे बा। मार जर कलाको बोल जबानी खोटी वे जाय तो चांदा सूर्या नरकेम जाय। हवा। तो पुरती नष्ट वे जाय। सेवालाल काय नानक्याचं काय हो? वा। सेवालालेन आबाल कोईतरी केदनो भाटार नगारा बजाय कलाको। हा, भाटा, ठोके भाटा। हमारो ईज को काई को। धुवा जो को छे। काई वो गंगाधर महाराज। हवा। काळे भाटा सेवालाल वजायो। वजायो। भाटा कोनी वजायो? कोनी वाजो? भाटा सरीक मनक्या रे। हा। नीचू मनक्यान ज्ञान कोनी कळतो तो। कोनी कळो। एडा चोंडी येत वदिले, ज्ञानेश्वरम के। एंडो समाज येतो, एंडे समाजेन जागृत किदो। हा। आणि बोलतो किदो रे। वा, वा। काई केणु तमेन। हा। सेवालाल काई न किदो? काई न किदो खेळ। पेन गोरमाटी हो। माया रमते ते येना। आपीला। ए भाया बतायो हो। आहा। जना गोरे का मोरा। ही, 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 हे। आयो रे बो। अरे बाया रे। जना गोरमाटी पेना वेळ रमते ते। हा। जेन आपण मिठा भुक्या काचा। काचा। कोनी का? हाव नी। मोरकस भरारी मारो। भरारी मारो। अन कत जप। हा। सेवालाल। सेवालालेर घोडे कन बापू। हा। जना सेवालाल मारा तो बोल जबानी को तो। हा, हा। काई को तो? काई? जय जय जगद्गुरु सेवादास महाराज, बाल ब्रह्मचारी शंकर अवतारी तोळारामेर सवारी, वा। रूपारेल चला सोना भीत बंधा, यज्ञ दुर्ग सरेम सवासे कर, काळे मातेर मकेचा चुकी चुकी भुली माफ कर याडी। हा। खुटा, मुंगरी, ढोर, झिनगारी, शेरो, काळे मातेर मनक्याचा भुली चुकी माफ कर। माफ कर या। ई नगरी हरीभरी रकाड। हा। केवाळो ई सेवाभायाना मोर आय, जर म खोटो बोल्यू, हा, तो मार जबानी खोटी वे जाय। हा। अन जर म क्यूं, हा, मोर कतो जीव चल जात काई कहू? वा। ए आकी दी। ए आकी बोलेनी रे, आकी बोलेनी। वा। मुंडो बोल। हा, पिला। ए, ऊ तो देखेनी रे, ऊ तो देखेनी। रे बा। सुभाष सीताराम राठोड एरी सामती 51 रुपया, वसंता जाधव मोकेड तांडा एरी सामती 51 रुपया, दादाराव चव्हाण अंजनवाडा एरी सामती 21 रुपया, उत्तम जाधव तेलवाडी महाराजेरो युवाई एरी सामती 101 रुपया, उत्तम जाधव दुगाळा तांडा 11 रुपया आणि काशीनाथ प्रल्हाद राठोड बापुरो दुसरा नंबरेरो छोरा ओरे सामती झिलकरी जोडीने 51 रुपया। हा, मार सई सगा शेण, भाईबंद, नात्या गोत, काकी दादी, काकी दादी तो आज कोनी करन काई को आपण। हा। काकी दादी सामती काई सप्रेम भेट आईच। और हार्दिक शुभेच्छा करतानी मार भजन सुरुवात करू छु। हा। सेवालाल महाराज के दिनो आखी दिठी के लागो। हा। पण आखी बोलेनी। बोलेनी। मुंडो बोलच पण, हा, दिठो कोनी। दिठो कोनी। पण तुका ई कबीरदास महाराज का, हा, जो आंखों से देखता है वो बोल नहीं सकता, जो बोल सकता है, हा, तो बोले देख नहीं सकता। हनु के जीवड़ा बचा लीदो रे। वाह, वाह। सेवालाल काई नानक्या मनक्याच काई? बचा लीदो। ये लोक घणे नानक्या सो कर नाखे। हा। ओन कच काई स्वर्गन तिरग लेगो, ई लेगो, अब म अतरा केसगुन केरी आबाल केदने, अतरा ई तांडो मन केदने के हमार समदीस को समझा। लोक लागो काई छेनी समदी रो। हा, हो। जोके जागे दिलेस के लागो लोक काई छेनी। हा। ऊपर भाटा फेकन का, कोनी शांत दकाय, कोई रो। हा। म देख रो चुनी, हा, कसोई बोलो, येडे वाकडे हे देवा, तुझेच नाव घे, शेष सांभळे भेना। वा। कसोई बोले the, काई बोले the. हा। तिर सांभळे कानी पाणी गंगा सरीको निर्मळ छो, तांडो आचो छो, पिसा दो मत दो असो काई छेनी। हा। म हमारे एवढी जर अतरा भजन बोले तमेन अपमान आत जाय, हम भजनच करे दानी। खरो बात केरो छु। राईट। हमारे कन प्रेम बापू आगोच माटी माल नी उंदरे। बात रे काळे मामेलो तो। हा। शेच कारण काई छे की अब जग चलो गच। अब याडी बापेन केच, याडी बापेन कुंडली केर का, अरे कुंडली, ई कुंडली कया? हा। वागड्या याडी बापेन जोडाती कुटो, हा, जना कुकुट सामी कन गो। वा, वा। कुकुट सामी कोनी का भार? हे? तार काई अवकात छे? हा। जना गंगा माई जाव, काळी भरेन धोळी सपाव क लागो जो दोनी। पच वत जो कोणी चंद्रवा इटेल जाले गो, वा, वा। ओर जागे जो कोणी it फेकोन इटे भुबे तुझी सेवाच कररोच रे। हा, हा। एक बात आज को, खर सेवा जर किदो वे याडी बापे। हा। जेन श्रावण बाळोर कोई कती मंदिर छेनी रे। सेवा उजी किदो वे। हा। रुईदास संभार। संभार। अरे कती काई काम लागली नी रे। हा, हा। जे कमी किदे कुंडली गोरदारी काचा नी बापू। हा, वनी। मार कुट खरार वे तो ऊच। अरे कती कती देखो चार चार बाल बच्चा रेन। हा। याडी बाप नाळी खास रे। नाळी। ऊपर भजन छे मारो। जन्मेवा याडी धारो धार रोरी छे, चार पाच बेटा वे नाळी खारी छे। ए, जन्मेवा याडी धारो धार रोरी छे, चार पाच बेटा वे नाळी खारी छे। पोसेवा याडी धारो धार रोरी छे। याडी धारो धार रोरी छे। पोसेवा याडी धारो धार रोरी छे। वारे जिनकरी वा, शाबाश। भजन केरोच। जन्मेवा याडी धारो धार रोरी छे। ए चार पाच बेटा वे नाळी खारी छे। वा, वा। काई कर्या आवची संतती रे? काई कर्या? काई कर्या बेटा? हा। संसारेम सक छ काई? छेनी। दुसऱ्यांडे क्यों? हा। अबाल को संसार सागर, इतिहास सागर, बहुत सागर। हा। अरे सागरे माईती तरन जारे संसारेम वेला जतरा केमाई वेला छेनी। छेनी। संसारेम सुख छेनी। हा। आणि सुख भोगवे तो रामराव बापू। हा। ते आपणो सेवालाल महाराज, हा, हा। चिरंजीव जो कोणी जगूजी हनुमान, असे चिरंजीव खूप छ जेन संसारेम पडे कोनी जेन सुख छ। पण वो चिरंजीव सुख रेन बी हनुमानेन सुख छेनी, प्रत्येक मना दुःख पडो छ। संसारे मायाजाळेम गुता गेली, सुख मळेनी सुख। मळेनी। जन्मेवाळ याडी दारो दारो रे। कोनी गोळी, गली रे कोनी गोळी। वा, वा। ए, काळा कोनी वेतो, हातेर किती झोळी, हातेर किती झोळी। ए, हालो, हालो, केतो, धोका देरी छे। ए, पोसेवाळ याडी दारो दारो रे। वा रे वा। याडी केरी रे, ए भारी पेट दुखो बेटा, गली कोनी गोळी, गली रे कोनी गोळी। वा वा। ए काळा कोनी वेतो लाडा, हातेर किदी झोळी, हातेर किदी झोळी। हा। हातेर झोळी केन हलाई रे तोन? हवनी। ए हालो हालो केतो झोळा रे। मोती वाळो, आय रे मोती वाळो। ए, एक दन तमारो दिवाळो काढसे। जन्मेवाळेती मत खावो टाळो, मत खावो टाळो। वा, वा। ए सोटा लेने रे, देख मोती वाळो, आये मोती वाळो। हा। काढे आज कुणसे निंदेम सुते छो त। हा। ए माडी भंदाली देखेन छो काई? मोकळो चोकळो बेटे छो काई? अरे ओरन तो दम छ रे। हा। उ तो झोके झोकेती गाडी हाकालच। झोकेती। ओ छो, आ बुडी बुडी डोकरी मोहत बेटो तो लारे। हा। अब ओ डोकरी काई हूँ सका, आकडे डपडा चालच ना की दाचो बोल। हा। अब तो डीजे वेगच, उठे उठे शिशोला बोडी खोडी कुटे। खोडी कुटेले। या खोडी कुटेवाळी हो। हा। छ उपरे वाळो लखरोच कती छ काई? हा। अरे थोडा दम चावच। दम। हिसाबेती रे काढो। हा, हा। अब वेला मत पाडो रे, कती मत जा, करण के दिनो तुकाराम महाराज। हा। कशाला जाता दूर, जवळच पंढरपूर। हा। दुसरी वाक्य को, हा। ज्याचे आई वडील घरी, तिने ने जावे पंढरी। वा, वा। कती मत जाव रे, जे याडी बाप छ ओर सेवा करो, हा। ओर हाय करो, सेवा करेनी रे। हा। डोकरा डोकरी बगल ले जाचा, डोकरी कच, "ए रंडिया, हा, मार मत रे," जना डोकरा झटन जास, बापुडे डोकरा काय अशी रे। हा। जना मत मार रे, मत मार। आपणो बाल्या भारी रिसाळो छ, झाड पिलियन पटको मर जाय, आपणच मार खाला। हा। डोकरी मार खाच, डोकराई मार खालच रे, बद, वा, बद। हा। हा, डोकरा कच, मार मत रे, मार मत। हा। बेटा, बचपणे मार नाको वेतो तो मन मारतो काई? हा, तोन काई कळतो बुडिया, टुस। हा, तोन काई कळच? काई कळच कच रे, जन्म देवाळ बाल बच्चा। हा, तोन बापेन कच काई कळच? अन तू काई किदो छी? अन हमार सारू काई तो का तोन जन्म दिने येच मोठ वात कनी। हा। काई किदे का जना टिटवा दाब नाके वेते तो। हा। लकेवाळा कोनी, हम दो हमारे दो जना टिटवा दाब नाके बाई मनक्या संत। हा। शूट। काई करेवाळे ते हो? हा। करण वो पर एक भजन छ, ध्यान करो, भजन दिल्ली बेस्ट ले रे होता। ध्यान। वेला पाडो मत बापन याडी मा, सोता खाये लाग उचेरी माडी मा। वेला पाडो मत बापन याडी मा, सोता खाये लाग माडी मा। हे वेला पाडो मत बापन याडी मा, सोता खाये लाग उचेरी माडी मा। हे वेला पाडो मत बापन याडी मा, सोता खाये लाग उचेरी माडी मा। वेला पाडो मत बूडी याडी मा, सोता खाये लाग उचेरी माडी मा। Hello, hello. ए, जन्म दिने याडी बाप काई कीदे पाप। वा, वा। ए, ओ याडी बापेन बेटा मारा लात। ए। आखेडा पडी है तमारी कुडी मा, बेटा खाये लाग उचेरी माडी मा। ए, वेला पाडो मत बापन याडी मा, बेटा खाये लाग उचेरी माडी मा। वेला मत पाडो रे। हा। अरे वेला मत पाडो रे उंदूर माई। हा बा। काई पाप कीदे छ रे हो? काई? जन्म देतानी पाप करनाके भिया? पाप करनाके। जन्म देन काका नास करनाके? हा। कोनी कीदे रे कोनी। वा। जन्म दिने याडी बाप काई कीदे पाप। बाबा। ए हो याडी बापेन बेटा मारा लात। हा। कीडा पडिये तमारी ओ कुडी मा। बेटा खाये लाग उचेरी माडी मा। वेला पाडो मत बुडी ओ बुडा मा। बेटा खाये लाग उचेरी माडी मा। बेटी बेटान कतो राजा पलंग छ। बाबा। बोडी बेटान कतो देख आराम छ। बापीला। ए कूलरेरी हवा। हा। टीव्ही देखेन ओन छ। वा वा। ए याडी बापेरी बाज कोठारे माई छ। हेट मुंडी ऊपर ढेकर रे वाळे मा, सोता खाये लाग उचेरी माडी मा। वेला पाडो मत बापन याडी मा, सोता खाये लाग उचेरी माडी मा। ए बोडी बेटान कतो राजा पलंग छ। ए कूलरेरी हवा देख कसो आराम छ। बस। ए याडी बापेरी बाजे कोठारे माई छ। ए टुटली से बाज ढेकरो हेट खिसाव छ। पाणी दे लागे कातल रे लोटा मा। बेटा खाये लाग उचेरी माडी मा। ए वेला पाडो मत बापन याडी मा। बेटा खाये लाग उचेरी माडी मा। आहो। ए सुभाष राठोड दिनो छ दान। हा। याडी बापेन कच करूचू आराम। जरा पळलो बो। कच सन काई नको। पण तीन छ काई को। असे कुदे लाग कुदी रे कुदा मा। बेटा खाये लाग उचेरी माडी मा। वेला पाडो मत बापन याडी मा। बेटा खाये लाग उचेरी माडी मा। ए, जीवते पणेर माई दिने कोनी बाटी। वा। ए, मर जाए बायक बेटी कमेटी। ए, लाडू करा, बुंदी करा, कर रे कमेटी। अरे धामेर दिंडी लाए भजन करेती। का सुख माळो कोनी तारे जीवड़े मा। बेटा खाये लाग उचेरी माडी मा। ए, वेला पाडो मत बापन याडी मा। बेटा खाये लाग उचेरी माडी मा। बापून खरा वो ढाबळावाळेन। दात छेनी तो बी अंगुरेर बक बक खालिये। काचो केळा आदो कचको गळ लिये। मरे अब खराय नी। हा। पछ बोडी किये, वडोरी, मारे हातेरो दिकोळ खाल रे वडोरी। पछी कच, मार कलेर कलडा कटारी, अब कोनी हेट गलारी, अब का मन खरारी ए मारी सोजण बोडी हुड वादरी। मने मनेम कचे, मने मनेम कचे। खराव जना खरे नी, मने मनेम कचे, खराव जना खराव या। खराव, डोकरा जवान धापन खराव रे। ओन बात देना कच, उई बात आराम कस। डेकरो हेट रिये। कोनी के? टांगे ऊंचे, मुंडी बी ऊंचे। डेकरो जमीन पूछ भिया। वाह। अन हवा सरकारेर। अन ये बोडी बेटा टेबलेप माई। ओहो हो रे मेरे राजा। हा। बाजा बेंड बाजा, उद्या, उद्या। शाबाश। अरे वागडा पुढे देख। हा। ये वागडान डोकरी जता जोडी देख। वान जाव जना डोकरी कच। हा। काई कच? नव मीना नव दन। ए पेटे मा वगाई र बेटा हो, भूल मत देस। हा। भूल मत रे, लुगाई करलीस, लुगाई म्हणजे टांडरी करलाईस। हा। तोन दुधाचा पराई रे कुंडा ओ, सास मत देस। हा। दाडी बोलन मारे गोळो चलो कच। काई करिया, ठीक छ? हा। अतराई करन सुधरे नी। पछ कमेटी बेस जाय। हा। हनु बेस जाय। तम काई कमी छो काई रे? हा। एक मास्तर छो, एक खेतेम करो छो, असो बुंदी लाडूर पगत करा, असर खरा मा। अन जीवतेपणे मार दिनी रे। काई काई जागे प भारी वेला पाडे रे, काई काई जागे प। ई काई हसरो जे न मारे रे। न मारे रे। तो न मारे बापू। उद्या देख भारी रे। अन पछ मा संसार सागरेम वी सकच। अरे संसारेम वेला तो काई छेनी रे। हा। बरोबर कच? हा। भारी वेला रे संसार, असं काय मा मळेनी भारी। ए वेला रो संसार, असं काय मा मळेनी। वेला रो संसार, असं काय मा मळेनी। ए छोरा, वेला रो संसार, असं काय मा ए भारी वेला रो तारे संसार, सगाई मामा रे भारे। अरे टोपी। वेला रो संसार, सगाई मामा रे। आहा। भजन केरो छ। हा। भारी वेला रो तारे संसार, सकाय मा मळेनी भारी। वा वा। एम सकमळो संसारेम नी बापू, बेटा रेणु बेटी रेणु। बेटा रेणु बेटी न लकडीवाळा। बेटी रेणु रे। हा। काई मुचेप ताव देन बेटो छी। हा, नुसता गुंगाच वेगो छी। मारो जे ध्यान रखाडो नी। बस, बस, ध्यान रखाड। भारी वेला रो संसार, सकाय मामा रे भारे। ए छोरा। वेला रो संसार, सकाय मामा रे। ए संसारेरी मजा नारद लुको तो नारद। बाबा। ए संसारेरी मजा नारद लुको तो नारद लुको तो। ए कट कने दिए का नार मांगो तो, नार मांगो तो। ए सात बेटारी बणी रे ना, सकाय मामा रे बारे। ए भाई। सकाय मामा रे। भजन केरो छ संसारेरी मजा। नारद लुको तो, नारद लुको तो। ए कृष्ण कनेती एक नार मांगो तो, नार मांगो तो। वाह। मन एक नार दरेक लागो। जना ऊ को, जत छेनी वतेर जले जाओ। तथास्तु के लागो, जसो केरो जसो। नारद जो कोणी मांगो जो कोणी, जत छेनी वतेर लेगो तो 60 बाल बच्चा जणो गच। कतरा? 60। 60 जणलेर बादे मन पूछो नी रे। संसार को और सत्यानाश वे जा, काई संसार केरो जेडो भड़ाक लागो। 60 बाल बच्चा जणाचन संसार पूछे छी। करण कुछ भारी वेला रो संसार सकाय मामा रे, रे। ए भिया। ई सक मळेवाळो छेनी रे, ई वेलारो संसार छ, संसारे पाई आचे आचेर गाडा जो कोणी पाणी तरंगे छ, केनी सक मळेनी, केनी सक छेनी। अरे करेवाळे रो काहीतरी वे जावच। एक बाई बापडी गीत बोलतानी मार भजन समाप्त होचू। टोपीवाळा भिया, एक बाई बापडी गीत बोलतानी मार भजन समाप्त। बोल बापू, बोल। ए लका लका लेरा, लेरी मर्यामा। ए हात गजरा तिरसूळ, लका लका लेरा, लेरी मर्यामा। ए हात गजरा तिरसूळ, लका लेरा, ए हात ए लका लका लेरा, लेरी मारो मा। हा। हात गजरा तिरसूळ, गजरा आणि त्रिशूळ छ ओर हातेम, हा। कोनी काई? हात गजरा, गजरा म्हणजे फूल आणि हाते म्हणजे त्रिशूळ। ए लका लका लेरा, लेरी ए, ए। लका लका वारे, वारे। ए, तळी तळी सागरे मा भरिये मरमा। ए, मरणाची महिषासूर। ए, तळी तळी सागरे मा भरिये मरमा। ए मरणाची महिषासूर। वा, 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 वा। ए ब्रह्मा ईशानून जलमेन लाये। ए काई तारो रणसू, जलम विषाणू, जलमेन लाये। ए काई तारो तकायो नू, लगा, लगा। वारे टोपी, वारे टोपी। ए माझे मुझे दैत्यान मारिये मरमा। ए भारी दिसे ती रणसूर। ए कैक दैत्यान मारी मरमा। ए तारो दिसे नरसूर। बोलो भिया। हो, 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 हो। ए बेटी जको छेनी, कना केन मारना के अंदाजो छेनी। आप केन पुरेनी, बेटी जको। उंदूर मने मा जाणू। म घालू मजे घालू, रंडवा तारो घर घालू। ऊचा पोटी पड़दा काई कु बाप। का डॉक्टर बेल मार दिनो। हा। मटी रो पुतळा, मटी मा मल जाय, तेरा नजर कोनी आवे। बाप। ए काळे कागलान साबू लगायो, धोळो कटेती हुयो। याडी बापेरी लाडली। आद्यशक्ती परब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज, जे ताणो आपणेन बुद्धि सुसायो, जे जे प्रीति आपण समझायो, एर बादेर माई हमारे खिलारी वाळा आछे साथ दिने। अतरा केतो हुयो, टोपी वाळेन मूछ हो तो नथुलाल जैसी नहीं तो ना हो, झील हो तो ऐसी हो नहीं तो ना छो। करतानी अतरा केतो मार बंदे इनाम लूचु। जय सेवालाल, जय सामकी माता।